बट कब मन में संतुष्टि हुई तब अगर आत्मा में संतुष्टि बात है एगो लड़का से भी गाना सुनब तो मन प्रसन्न हो जाई मन में किंतु परंतु लेकिन के भेदभाव रही तेजा तो प्रदुमन परदेसी रोशन आज घर के कलाकार आइल बड़े अपने घर में गावे आइल बड़े मुंबई से कुमार सानू के उतार दिया उदित नारायण के उतार दिया ओहू लोग के गजल गीत चिंत बना चाहिए सही बात बा। स्वागत करब आज के महफिल के शोभा बढ़ावे खातिर जे जा उपस्थित बने जा रंजीत बाबा के उपस्थिति दर्ज भइल बा। एक नंबर नाल वादक बड़ी सुंदर नाल वादक है। मंजय मुस्कान जी हमारे भाई आइल बड़े स्वागत बा भैया कबो कल सिटी टाइप के आवत बन को दिखाए हेलो जेपी जी बरका गांव से चल के आइल बाड़न हमार भाई नरेंद्र बाबा नो यही जे हमारा बगल में बैठल बानी स्वागत बा। बहुत ही सुंदर कलाकार बहुत ही सुंदर व्यास प्रमोद सिंह राठौर जी का उपस्थिति भइल बा और काहे ना होई जौना घर में कार्यक्रम हमने के कर रहल बानी जा ए घर के ऐसा लड़का हवे जेकर नाम है विकास। अब विकास के बारे में हम का कहीं प्रदुमन जी तक कहबे कैले हैं छोटा पैक धमाका बड़ा हर कलाकार के दिल पर राज करे वाला वो लड़का हमार भाई जय हो शुभकामना बा। विकास बबुआ के पिताजी के हम दिल से प्रणाम करने हैं। अमित कुमार जी आज के व्यवस्थापक बारन भाई के स्वागत बा वेलकम। और जौना उपलक्ष्य में हमने के उपस्थिति दर्ज भइल बा एगो श्राद्ध हवे तई श्राद्ध कर्म जौन हो निस्वार्थ हर चीज कई जाला बिना कोनो मन में लोभ लालच रखते हुए और बाकी बात रह गई आवे जाए के तई मृत्यु लोक है जा केहू रहे नहीं खे आई ना सबका एक ना एक दिन चल जाए के बाद